हाँ त का हाल बा भाई लोग सबके बजा दिल बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जवन गाना रखा कलम चबा गई। अरे हाँ ओकर ट्रेलर रिलीज कर दिया बा अन्नपूर्णा फिल्म से। और भाई लोग ट्रेलर रिलीज करते ही पूरा भोजपुरी में तहलका मच गल बा। और भाई लोग ट्रेलर पे इतना ना भर भर के व्यूज आवता और लाइक कमेंट आवता कि हम मतलब अखिलेश काश्यप मतलब काल से जब से पोस्टर रिलीज भल बा तब से 3-4 बार लाइव आ चुकल बाड़न। अरे हाँ भाई लोग तो आज हम तो लोग बतावे हमने कि हम वो लगाना जौन बा तो कैसन होखे ला बा और भाई लोग कौन तरीके रिलीज करल जाता और भाई लोग कौन टाइप के वाला गाना होखे बा तो पूरा फुल जानकारी मिली तो लोग वाला वीडियो में। तो लोग वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अब तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं होके तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जा लगे। तो भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के जब मतलब ट्रेलर रिलीज भल का अन्नपूर्णा फिल्म पर तो पूरा तहलका मच गल बा। और भाई लोग अभी तक मतलब इतना देर में इतना मतलब व्यूज चल गल बा और 6 लाख सॉरी भाई लोग 6 घंटे में 2-3 लाख व्यूज चल गल। और भाई लोग मतलब ये सब देख के अखिलेश काश्यप भी कितना ना लाइव आ गल बड़न। और मतलब हमरा लागत है कि जब तक मतलब गाना रिलीज हुई तब तक 6-7 बजे लाइव पुगाइए दिहन। बाकी भाई लोग कल जब पोस्टर रिलीज बढ़ कर इतना ना शेयर कैले लगी ना। अरे हाँ हम गिनी अखिलेश काश्यप खाली मतलब उठैलर लगे अपने इंस्टाग्राम पर दोसर के 20-40 गोल ले। हाँ 40 गोल हम गिनले रहनी कि खाली रहे। तो भाई लोग ये गाना बहुत ही खतरनाक होखेला बा, बहुत ही झकास होखेला बा। बाकी ये वाला गाना में थोड़ा मोड़ा कॉमेडी टाइप के बा। अरे हाँ ये वाला गाना में कॉमेडी टाइप के बा ये वाला गाना और बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा गाना। जब मतलब कहूँ एक एक पार्ट हिट बा। अरे हाँ अखिलेश काश्यप बताओ तो कि एक एक पार्ट हिट बा तो भाई लोग हिटे हो गए कि जौन आदमी रिकॉर्डिंग कैले बा लिखले बा तो ओकरा सब कुछ मालूम है। और भाई लोग बताओ तो कि ये वाला गाना के पूरा एक एक पार्ट हिट बा। बाकी भाई लोग ये वाला गाना के तो लोग कल सुबह अरे हाँ भाई लोग 24 तारीख यानी कल तो लोग 7:15 पर अन्नपूर्णा फिल्म पर यूट्यूब चैनल पर रिलीज हुई। तो भाई लोग तो ये वाला गाना के मिस मत करे लेकिन बहुत ही बेस्ट बा बहुत ही झकास बा बहुत ही मतलब मज़ेदार बा। बाकी इफेक्ट में यानी हीरोइन में काम के लिए डिम्पल सिंह और भाई लोग गाना लिखले बड़ा अखिलेश काश्यप और म्यूजिक डायरेक्टर में आर्या शर्मा। और कल सुबह 7:45 पर अन्नपूर्णा फिल्म से यानी अखिलेश काश्यप के अन्नपूर्णा फिल्म के यूट्यूब चैनल पर रिलीज हुई। तो लोग ये वाला गाना के जरूर सुनिए लेकिन कहे कि बहुत ही मस्त बा बहुत ही झकास गाना बा। एक और एक पार्ट वायरल बा और हमरा लागत है कि हाँ ये वाला गाना के जौना टाइप से बतावल जाता तो ये वाला गाना मतलब 2025 में 100 मिलियन एक से जाए से कहूँ ना रुकी। 100 मिलियन अगर चल जाए तो भाई लोग ये वाला गाना पूरा भागते रही और तनको ना रुकी। बाकी भाई लोग तो लगे वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर ले वीडियो के शेयर कर